छोरा, ये आँख खराब हो जाएंगी, धर दे इस फोन नै। यो कोन्या धर रे माँ, बड्डा लाड साहब सै, कितनी हाण होगी, भाई चाल कॉलेज में, चाल कॉलेज में, पर उठ के नहीं देता। इस तै कह दे माँ, मन्नै कोनी टाइम, कद टेम्पो में चली जाएगी अपने आप। माँ, अगर नू पूछ्यो करे के है, पहले नू दिखा किससे बात करने लग रहा है। फोन दे तेरा। फोन में ना देखा कर तू बार बार। क्यों? माँ, इसे समझा ले। खड़े हो, खड़े हो ले। मारे क्यों है फिर? 1000 बार कह ली, ये छोरी ने छोड़ आया कर कॉलेज में। मैं ना लेके जाऊं इसने। क्यां तै? मेरे दोस्त जाएंगे मेरे साथ। ना, वे ले जाणे जरूरी है घर ने, खाण ने दे के जावां तन्ने? हाँ, देवें खाण ने। अरे, तेरे दोस्तां ने तो ले जाएगा उस पर लाद कै नै। अरे, या छोरी जागी ऑटो में, ऐ क्यों तेरी शर्म बाज रही है? अपनी बाहण ने छोड़ आ जाके नै, समझ गया? ए, दोस्तां ने, दोस्त जाएंगे इसके, कुत्ता। माँ, रास्ता में 70 भायले तै बोलती जागी, मैं कोनी लेके जाऊं, मन्नै आ शर्म। बार बार बाइक रोको, फिर इसकी बात करवाओ। हो, इतना अच्छा है तू, जो बाइक रोक रोक के मेरी बात करवावे। क्यों खराब हो रहा है? इब तो कती ना लेके जाऊं, चली जाइए टेम्पो में। देखा माँ? तू भी कती सांग काढण में तैयार रहे, हैं? लेके बाहर चली जा, तन्नै बेरा तो सै आदत का है बैरण, तड़के लाग जाएंगे महाभारत करण, जाणा ना जूणा ना किमे, पढ़ना ना पढ़ाणा ना। सही है, तन्ने तो मेरी गलती दिखेगी, उससे किमे ना कह दिए, सिर पर चढ़ा रख्या। हाँ, सिर पर चढ़ा रख्या हो तो मेरी बात मान ले और तन्ने छोड़ने चला जा, पीसे ले जा। दे तो फिर, कड़े हैं? भीतर धरे सैं माँ, टाट पर धर रही सूं। किसी औलाद सै। सुणै के? के है यो? प्रेस कोनी कर सका इनका? पहर लो ना आज, आज के हो जाएगा? मन्ने और काम थोड़े हो जाए। ए भाभी, यो तो नुए पै पै करेगा। तू मेरा टिप्पन ल्या दे, मन्ने वार होण लाग रही है। ले देवर, ल्या आई टिप्पन तो मैं। ल्या। वो दूध पी लिया था? दूध धरा था मैंने। दूध पी लिया था भाभी मैंने। ध्यान तै जाणा है, टेम तै रोटी खाणी है, टिप्पन में उल्टी नहीं आणी चाहिए, देख ले। ठीक सै। अरे क्यों झिक झिक राख्या कर भाई तू? तू जा, तेरे भाई ने मैं आप संभाल लूंगी, जा। बैग कड़े गया मेरा? ओ तेरी का, भूल गई मैं। ले, मैं ले आऊं। ले आओगा के? और कभी जी ने 70 रासे सैं। अर क्यों चां चां मचाया करो? तमने दाऊ नू बेरा सै, 8 बजे इसने स्कूल में पहुंचना हो सै। बालकां तै पहले टीचर जावे सै। ना, तू एक बात बता, तेरे देवर की बुरशटां का तो तू प्रेस कर दे है, मेरी बुरशटां ने तू धोवे भी कोनी। ओहो, क्यों बालक गेल बालक होया करो, खामेखा के बहस करके बैठो। एक बात बताओ मन्ने, वो तो आ जा सै 2:30 बजे, थाम ही आओ सो सांझ ने 8 बजे, क्यों कौन सा टेम रहे फिर लत्ते धोण का? उसके तो आंदे धो द्यूं सूं मैं। चल, या बात तो तेरी मान ली। इसका तो ओड टिप्पन, मेरा ओड एक सा। यो तो 2:30 बजे ती इतना खाओगा, अर मैं 8 बजे ती इतना खाऊं, हैं? ध्यान तै जाइए। ठीक सै भाभी। एक बात बताओ, इसके तो स्टाफ में कोई 10 ले, कोई 12 टीचर्स हैं, कोई मांग ले, भूखा रहा हो घर तै, देणी भी पड़ जा, आपके फिर भूखा रहोगा? और तेरी दुकान बाजार में सै, सौ चीज खा लो। बहस ना करया कर, ठीक सै, बालक सै वो, कति बराबर ये बने रहो, ले। अर खबरदार सै किमे कही तो उस तई। जा, काम कर ले। काम कर ले। दे, आला तौलिया दे, उड़ै नहीं सुखाया गया इस माणस तै। मेरे बिना इस घर में पत्ता नहीं हालता। लो बाबू, बन गई चा। ले, बन गई। किमे खाण ने भी ल्याऊं के चा गेल? ना, खाण ने तो रहण दे, रोटी खाई थी 2 घंटे। अच्छा बाबू, मन्ने एक बात करनी थी थारे तै। हाँ, बोल बेटा। बाबू, मैं नू कहूँ थी कि अपणा गुल्लू का रिश्ता देख ल्यो। यो पहला रिश्ता आया, उन्हें तो तम नाट गए थे। अब आगे तो बात बढ़ानी पड़ेगी ना, वह नहीं तो और सही। बेटा, या तो मन्ने भी दिखण लाग रही है, इसका रिश्ता करणा है। फिर नू बता, जिसा मैं चाहूँ हूँ, उसा रिश्ता मिल तो ना रहा। बाबू, तम तो नू कहो थे अक तमने दहेज लेणा पसंद कोन्या अर ना देणा। तो एक बात बताओ, जै आप ही नाट जावां तो धक्के तो अपणा घरां गेर के ना जावां, पर तमने बेरा नी के सोच उनकी अलग लागी। सोच बेटा या है अलग सै। आदमी की बातां तै, उसकी आंखां तै नू बेरा पाट जाए, यो आदमी किस मिजान का है। फिर आप इन्हें कुणबे तै के लेणा देणा है? छोरी पढ़ी लिखी हो, अपणे ढंग तो आड़े है, पाछे गेर लेंगे आप ही। बेटा, लखण तो वो अपणे घर के ले रही होगी ना, उनके घर क्यां की भी तो जरूरी है ना देखणी, अक उनके आचार विचार किसे हैं। ले, या तो ठीक कहो बाबू तमी, नू तो तम आच्छे होगे, म्हारे तो घणी बढ़िया समझ है थारे में, पर मैं तो नू कहूँ थी, 2 साल हो गए नौकरी लागे ने भी, दाऊ सेटल हो लिया। अरे ब्याह कर द्यां ने तो ही ठीक सै। ब्याह तो बेटा मैं तड़के कर दूं, फिर मैं इसे रिश्तेदार चाहूँ हूँ, जिस ढाल मेरे विचार है ना, उनके भी विचार इसे हो। वो खुद नू चाहवै अक ना तो हम दहेज द्यां, ना हम दहेज ल्यां, वो ही बालक कामयाब होगा बेटा अपणा तो। लो, सोच तो थारी बढ़िया है बाबू, म्हारे ब्याह का टाइम भी तमने या शर्त धरी थी। अच्छा, मैं नू कहूँ थी, थारे बेटे नू कहूँ थी, उन्हें तो टाइम लागता ना, अर एक बार खेत कानी जरूर जाके आइयो, उस सीरी का फोन आवे था बार बार। हाँ, जाके आऊंगा बेटा, दोपहर पाछे जाऊंगा। हाँ, शायद उसने खाद बीज की जरूरत पावेगी। हाँ, ठीक सै बेटा, जा आऊंगा। ठीक सै बाबू। आज इतना बखत की ढाल आ गया? किमे ना बाबू, तमने बेरा है, काम मंदा चाल रहा है, पर उड़े बैठी सहारा भी के है? भाई, दुकानदारी तो बैठे की होया करे, दुकान पे बैठेगा तो कोई ना कोई आवेगा गाहक। बस न्यूए आ गया था, थोड़ा जी और सा करना था। आड़े भी न्यूए पुराणता घर में माँ की याद जुड़ रही है, ज्यां तै बैठ गया थोड़ी देर। भाई, दुकान पे थोड़ा ध्यान दे ले। ठीक। और एक बात और कहूँ था, वो तेरा चाचा रामफल कोन्या के, वो आया था अपणे गुल्लू के रिश्ते खातर। भाई, बाप तो सै कोन्या, वा छोरी सै, उसका भाई सै, एक उसकी माँ सै। तो बोला, ठीक ठाक परिवार सै और अपने मिलता जुलता काम सै उनका अच्छी दाम, और जो अपनी सोच सै, उसी सोच के माणस बताए। और एतवार नै आण की कहो देखण की, कहो तो बुला ल्यां। बाबू, जो तम करोगे, वो सही ए करोगे। मैं तो बस इतना कहूँ हूँ, बालक सै इबे वो, और खेलण कूदण दो उसने, फिर कर देंगे ब्याह। इबे के बूढ़ा हो है। भाई, उसके साथ क्या है, सारयां का ब्याह हो गया, और यो तो फिर भी सरकारी नौकरी लाग रहा है। रिश्ते तो आवेंगे, और वो देखा भाली करांगे, ब्याह भी होगा, इतने साल 6 महीने और लिकड़ जाएंगे। देख लियो बाबू, उस पे इतनी जिम्मेदारी गेरना सही रहेगा के? अरे भाई, जिम्मेवारी पड़ेगी ना, जिद्दे आदमी संभल्या करे, जिद्दे सोचा विचारी करया करे। ठीक सै, और के उसके बड़ पीपल बधेंगे, बता। अच्छा, नौकरी लाग रहा, मास्टर बन रहा, सारी चीजां ज्ञान सै उसने। ठीक सै बाबू। हाँ, और बढ़िया तो कह दिए भाई, एतवार नै सारी तैयारी कर लेगी, वो आवेंगे रिश्तेदार, तो यहाँ जब बन गई तो बात करे देंगे फिर। देख लियो बाबू, तमने माणस परखण की थोड़ी ज्यादा समझ है, कदे पिछली बार आला काम बने। भाई, अगला तो बतावै तो ठीक ए है, बाकी हामी स्यामी होंगे, जी पिछाण देंगे किसे के माणस के है। बाकी बाबू, जो थारी सोच सै ना, इस सोच के माणस बहुत कम बच रहे हैं इस दुनिया में। भाई, बच तो रहे हैं बहुत कम, फिर भी कोई सीधा छड़िया तो आवेगा। और मैं भी न्यू सोचूं हूँ भाई, या बहू भी एकली दुखी हो रही है, सारी हाण भाजा दौड़ी में लगी रहे बेचारी, इसका भी हाथ बट जाएगा। कोई ना बाबू, या तो फिर भी घणी समझदार है। बालक तो म्हारे पसंद है जी, फिर किमे लेण देण की बात भी हो जा, के विचार है आपका? जी, जो थारे बालक पसंद है, तो इस नाते मैं चौधरी साहब कहूंगी। देखो चौधरी साहब, देखो भगवान की दया तै सब क्यां की मौज है। राम नै इसा जुगाड़ दे राख्या है कि बालकां नै ठीक ठाक ब्याह देंगे, भाई इनके रिश्ते कर देंगे। बाकी हम सां ना दहेज के कत्ती खिलाफ सां। ना तो मैं दहेज छोरी का द्यूं अर ना बहू आओगी उसका ल्याऊं। हमने नहीं चाहिए किसी की फूटी कौड़ी भी, अर ना हम देवां जी। देखो, छोरी पसंद हो ना पसंद हो, बात सही है। आपकी सोच अच्छी है जी। मन्नै मेरे छोटले छोरे के दो तीन रिश्ते न्यूए ठुकराए थे, वह दहेज देण के चक्कर में थे, हम इस चीज के सां खिलाफ। म्हारे रिश्ता मंजूर सै, अपणा ब्याह की सुथरी ढाल तैयारी करो थम भी, हम भी पंडित जी दिखा ल्यां। हाँ। ना, ठीक सै जी, बाकी जो किमे डिमांड हो ना, वा इब बता दियो, कदे कल नै फिर छोरी नै तासो। देखो मौसी, म्हारी और कोई डिमांड कोन्या, मेरी तो जरा सी डिमांड है। देखो, सासू म्हारे सर पे है कोन्या, एक भाण बण के अर दाऊ मेरे गेल रल मिल के घर चला ले। ठीक सै, चलो बेटा, कुछ कर दो। छोरी म्हारी होई बस। ठीक सै जी। ठीक सै, हम पंडित जी दिखा ल्यां। हाँ, हम भी दिखा ल्यां। हाँ, मुहूर्त लिकड़े सै, अपना बोल बतला के और ना जी, बहुत अच्छा कर दिया। और आ जाओ, एक खाना खा लो, खाना बन रहा है। मैं तो न्यू बाट देख रही थी। खाना तो खा पी के ना, चाले थे घर ते। न्यू बात नहीं बनेगी। हम तो, हाँ, बिल्कुल। चलो, आ जाओ। के कहणा है बेटी, माणस तो ठीक सै, चोखा काम करगे, पर एक बात है भाई, जो आई की जिठानी नहीं थी, हाँ। वा खतरे की लागे है मन्नै। क्यों? इसके बाबू नै ना पट दे नै पैसे काढ़ के वो बहू कान्ही कर दिए और सारे दे दिए। और जब बात रोटियां की आई ना, जब एक बांह काढ़ी थी, बूढ़ा जब हाथ जोड़ गया था, बेटी, एक बात बताऊं, तन्नै संभल कर रहना पड़ेगा, घणी उसर सींडी लागै है, दाब कर राख लेगी ना शुरू में, तो सारा कुणबा तेरी गुलामी करेगा, ना तो हांडै ही न्यू टैटरे पीटती। ठीक, कदे इसी कहाणी हो जा, अक तू बैठी देखी जा, अर वा राज कर जा, अर नौकराणी तन्नै बणा जा। ना माँ, मन्नै नौकराणी कोन बणना, जुकर तू कहवैगी, न्यूए चालूंगी मैं तो। माँ की ना मानेगी तो अपणा ए खोगी बेबे, इब देख ले तन्नै के करणा के ना। बेटी, मैं तन्नै न्यू कहूँ, सासू तो सै कोन्या, अर अपणा जानती ए संभाल ले सब क्यां नै, अपणी मुट्ठी है ना, ठाडी राखिए। ठीक है। कदे काल नै न्यू कह देना, अक माँ नै ते मेरा आगे जिकरा ना करया। मैं तो आदमी का त्योर देखती न्यू बता दिया करूं, अक यो कुण सा आदमी है, किस ढाल का आदमी है, खतरे की घंटी ला ली उसनै। ना माँ, अर जब मेरे के समझ में ना आओगा, तो मैं फोन करके पूछ लूंगी। हाँ, वो तो मैं नसीहत तन्नै देती रहूंगी। सब तै मोटा काम तो करिए तू, तेरे सुसरे नै फंद्या में लिए। ठीक है, घर का मोरदी वो है, पैसा धेली का सारा हिसाब किताब उस धोरै है, तो पापा जी, पापा जी करण में किमे नहीं जानता। बस, राजी बोल कर कट जा। फंटियाम कर लो। हाँ, समझदार है ना तो बेटी तो मेरी है। अक नहीं है? कह तो सही। बरत लिए। उसनै क्या तो देव माँ? कोई बात ना। ठीक सै तो माँ, आऊं मैं थोड़ी देर। सारे खर्च ना कर पाइए। कोई बात ना, बाळक सै, बरत लिए। ये तू तो सासरा जागी, पैसा में खेल लेगी। तन्नै तो रुपया का तोड़ा कोन्या। आ गया आप? आ गया। पीछे मुड़ के नै भी लखा ले। हाँ। ओहो। किसी है साड़ी? देखण दो पहले। अच्छी है। मेरे खातर लेकर आए? जब तेरे तै पूछण लाग रहा हूँ, तो किस खातर ले आया हूँ? किस खुशी में? पागल है तू जमा ए। 1 तारीख आज सैलरी आई मेरी। अच्छा, अच्छा, मेरे तो याद ए ना रही। ठीक सै, मैं एक बार नीचे जाऊँ, भाभी दे आऊँ रुपये। क्यों? भाभी तै क्यों? क्यों? ब्याह तै पहले भी मैं भाभी तै दिया करता रुपये। ब्याह तै पहले, क्योंकि ना तो माँ थी और ना लुगाई। इब हक तो लुगाई का बणा है ना, तो ल्याओ। देख स्याणी, इस चीज तै मेरे बाबू नै आज तक कोई एतराज कोनी। भाभी नै मैं एक बेटे की ढाल पाल्या हूँ, अर मैं भाभी नै माँ मानूं। तन्नै पता कि मेरी भाभी का है। हक किम्मे कोनी, माँ कोनी वा, बरोबर नी है। तो तू इतना गुस्सा क्यों करे है? अगली बार तो तू ले लिए बस। ना, मन्नै तो या ही चाहिए, मेरे तै दे रुपये। ना, एक बार कह दी ना तेरे तै, ये मैं भाभी तै देऊंगा, वा बात समझ में ना आई तेरे? आपके समझ में आण लाग रही है, मैं के कहण लाग रही हूँ? मेरे सारी चीज समझ में आ रही है, जो तू चाहो ना वो ना होई। हाँ तो मैं के चाहूँ? अपणे पति का हक ही तो मांगण लाग रही हूँ। मैं ना चाहता तेरे आण के बाद इस घर में जो होया करता वो सब बदले। के बदल जाएगा? जो पहली होया करता वो ही सब होगा इस घर में। ये रुपये पहली भाभी नै मिल्या करते, ये भी भाभी नै मिलेंगे। नीचे आली अलमारी में धरे रहा करते, ऊपर आली में धर देंगे तो के हो जाएगा? मेरे धोरे रह जाएंगे तो के बदल जाएगा? मेरी बात सुन ले तमन्ना, घर का माहौल ना बिगाड़े ना। मन्नै टेम पर खाणा ना मिलो, टेम पर मेरा काम पूरा ना हो, उस चीज तै मन्नै कोई दिक्कत कोनी। लेकिन जद मैं घर ना हूँ, मेरी भाभी की आवाज मन्नै नहीं सुणै, या चार दीवारी मन्नै कैद लागण लाग जाए। इस घर नै बंधी बुहारी की ढाल राख ले। आई बात समझ में? मेरे तो सारी समझ में आ रही है, पर मन्नै कर के दिया इसा? तन्नै कुछ ना करया, तेरा हो गया दिमाग खराब, बुद्धि भ्रष्ट होगी तेरी। सही है, मेरे तो बातें खराब लागे हैं। अरे रेत कितना चढ़ा है, इतनी ऊंची छात पे भी रेत आवै सै, चाले हो रे सैं। तो सुखा लियो। इसे का लागी रहेगी कि मैं रोटी पाणी घाल लेगी? घाल दूंगी रोटी तो। छुट्टी ले लेते फिर 2-4 दिन की, तो मैं आज संग तारी हूँ कोन्या, जरूरी है जाणा? अरे तन्नै बेरा है, दुकान पर तो बैठा रहने का काम है। हजार बार कह राखी है, इतना पैसा कड़े लेके जावांगे, जब आज संग ना हो, जब उड़े बैठना पड़े, कोई बालक नै राख ले, 10-12 हजार में कोई बालक रह जाएगा। बालक रह जाएगा, तन्नै बेरा है, लेकिन बात फोनां की है, फोनां की तो टेक्नोलॉजी है, पढ़्या लिख्या बाळक चाहिए, अर पढ़्या लिख्या 10-15 हजार में ना मिलै, तन्नै भी बेरा है। थोड़े बढ़ के लाग जाएगा, पर तम नू तंग रहो ना, मन्नै अच्छा कोनी लागे। देख, ये बता, 2 दिन हो गए डॉक्टर पै सुआ लगवावै, जाके दुकान में बैठ जा, सांझ नै फेर उसा होया आवै। क्यों, टेम पे टूक खा नै दवाई ले। कोई बात ना, जिम्मेदारी ए होया करै। तम के, मन्नै तो घर का सारा का ऐसा माहौल लागै। गुल्लू का देखो ना, के होया। के बात होगी? पहले तो नू आया करदी, रोटी बनाया करदी ना, जब फट थाली लेके आया करदा, ताती रोटी खाऊंगा मैं तो पहली, बैठ्या करदा, सारे दिन की बता दिया करदा, के होया, के ना होया, के दिक्कत सै। अर इब रूसा तोड़ गया जमा छोरा, ना तो बोलता, ना राजी राजी दिखता, ना टेम पर टूक पाणी खांदा। अरे बावळी, घणी टेंशन नी लिया करै। ब्याह होया उसका नया नया, जिम्मेदारी सर पर पड़ी है, बाळक थोड़ा बदल्या करै। एक बात बताऊं तमने, मान्नू हूँ मैं उसकी जामण आली माँ कोन्या, पर मन्नै अपणे बेटे की ढाल राख्या वो, उसकी रग रग तै वाकिफ हूँ, उसनै के दुख के तकलीफ हो है। नू जिम्मेदारी तार मानण आला बाळक कोन्या, बात तो किमे और सै, अर वो दुखी सै। इसी किमे बात ना है, तू घणी सोचै है। असल में तो बात या है ना, माँ आली ममता तेरे भीतर में सै, जब तू उसकी इतनी चिंता करै है। अर वा बात हमने साची कर राखी है, देवर भाभी का रिश्ता माँ बेटे का होया करै। माँ आली ममता सै, जब ए तो डरूं हूँ, बाळक बाहर जावै सै, हैं? 70 ढाल के लोग मिले हैं, 70 ढाल की बात हो है। अर जै घर नै भी बात छुपाण लग गया, तड़कै कोई सी बात ना हो जा, जो कहाणी म्हारे समझ में ना हो फिर। कोई बात कोनी, इसी कहाणी ना होण दूं मैं, इसा टेम भी ना आण दूं। फिर भी मैं बात कर लूंगा। धोरै बिठाया करो, उन्हें पूछ्या करो। तम तो हद करो सो, काम में काम, दुकान में दुकान, घर के मरो चाहे कित्ते। तन्नै बेरा है, मैं दुकान पर ही जाऊं, वो घर आंदे ट्यूशन ला ले है, के बाहर नै पढ़ाणा चल्या जा है। जब ए कहूँ सूं, अरे 15,000 नहीं तो 25,000 लाग जाएंगे, कोई बाळक नै राख ल्योगे ना, सुकून हो जाएगा, घर में भी टेम दे पाओगे। अच्छा, एक बात बता मन्नै, जब कोई बाळक मन्नै दुकान पर राख लिया, मेरी तो बाण छुटगी ना काम करण की, फिर मैं के खाऊंगा? भूखा मर जाऊंगा, गैली तू भूखी मरेगी, किमे तो सै घणी ठाडी, किमे और हो जाएगी। रहण दो, तमने तो बात ऊपर आण ना देणी, मेरी के बात माननी सै। चल। रोटी घाल दे, मन्नै पहली बार होई है, नहीं नीचे बाबू नै देख लिया ना, बाहर हो रही है, धमकावैगा मन्नै। हाँ, टिफिन तो तैयार सै, आ जाओ। चल। बेटा सुनो, कोई सी सै के? हाँ बाबू। बेटा, एक घूंट चा की बना दे। आज हम तो खेत में तै आया हूँ। मन्नै चा ना बनाणी आवै बाबू। चा बनाणी ना आंदी, या किमे बात बेटा, तेरी माँ नै सिखाया नहीं किमे? बाबू, मेरी माँ ताईं जाण की कोई जरूरत ना है, कोनी आंदी तो कोनी आंदी। अर मैं घर की लाडली थी, कोनी करवाया काम। कोई बात कोनी बेटा, उठ घर नै ना सिखाया, तू तेरी जीजी पै सीख ले, इस पै सालू सिखा देगी तन्नै सारा। करेगी जिद्दे काम आवैगा, नू थोड़ा ए आवैगा। हाँ, तो मन्नै करना क्या तै है? मेरी माँ नै नू कही थी, तू इस घर की राणी है अर ससुराल में तन्नै महाराणी बण के रहणा है। मानूं बेटा, तू इस घर की राणी थी, लेकिन महाराणी बणन खातर किमे लखण होया करें, वो थोड़े बहुत लखण ले ले। मन्नै के पत्थर मार दिया, के आंख में आंगली दे दी? आंख में आंगली देण के काम कर राखे हैं जी। तन्नै चा तो बनाणी ना आंदी, कोई बात कोनी, तेरे पै ना बणै है, तू उसतै कह दे, सालू बना देगी। आपे कह दो, मैं ना कहूँ, फिर मेरे सिर नै देण ना आवेगी। ये तो भाई पहली बार तेरी आंखां नै धोखा खाया है। या तो किमे घर बसांदी दिखती मन्नै। चलो बाळक सै, कह दियो कोई ना, करांगे बात दिखा के। बाबू, किस सोच में पड़ गए? सोच में के? घर नै के चाल जाए, किमे सोचा तो किमे और है, थारा मन तो किमे और है बनता दिखा भाई। के बात है? बात क्या, जो छोटली बढ़िया थी, खेत में तै आज माँ बेटा चा बना दे, उठवा तो और बड़ बजी भाई, मेरे समझ में आई कोनी। कोई ना बाबू, नए नए आए हैं, समझ जाएगी। फिर भी ऐसा थोड़ा ए होया करै, बात साफ बैठ के मेरे पै चा मन्नै बनाणी ए ना आंदी। म्हारी तेरी माँ नै इसका, मेरी माँ तै किमे नहीं कह दो। बेरा ना बाबू, थारले बाळक भी बतावैं थे, गुल्लू भी थोड़ा उखड़्या उखड़्या है। हाँ, वो दिखण लाग रहा उसका चेहरा। के होंदा रहा, के चाल रहा घर नै, बेरा पड़। बेरा तो के पड़ना बाबू। तू सालू तै कह दे ना बेटा, तो वा पूछ लेगी। चलो ले, बतला लूंगा मैं, तम कोई टेंशन ना लो, फिर थारे बीपी की शिकायत हो सै, बीमार पड़ जाओगे। टेंशन तो भाई होए जा है। एक हंसता खेलता परिवार में इसा बालक आ जाए है, घर ने कुबद हो सै तो अच्छी थोड़ा है हो। चाहंदा तो कोई कोनी बाबू अक घर ने कलह आवे। लो फिर भी बतला लेंगे, के बेरा कोई समाधान लिकड़ आवे। भाई सोचूं तो मैं भी न्यू ए सूं, घर ने शांति रह जाए, दिखा समझ ना, न्यू ए चुप बैठ्या सूं। ना तो भाई इसकी माँ तै बात करांगे, जब बात सिरे ना चढ़े सै तो किमे। ठीक सै बाबू, एक बार थारली बोड़िया बात करके देख ले, हो सके घर ने काम चाल जा। बात तो ठीक सै भाई, जब घर ने सुधर जाए सै तो ठीक सै, ना तो वो तो लास्ट का रास्ता सै उठ बात करण का। अर वो कह्या करै बाबू, जब बात रिश्तेदारी में जा है ना, तो बढ़ते बढ़दी जा है। भाई न्यू ए सोच के चुप बैठे सां, आज तक कदे इसी बात ना हुई, गाम में सै, गाम में नाम सै, फिर देखो इब किस बड़ नाम रहवै सै भाई। कोई ना बाबू, मैं चालूं दुकान पे एक बार। हाँ, सांझ ने बतलावां इस बारे में। ठीक सै भाई, चलो। देखो भाई, के रहेगा, किस ढाल दिन लिकड़ेंगे। हाय, यो के करण लाग रही है तू? के कर दिया? बावली, सवेरे उठ के तू नहाई है ना, धोई है ना, रसोई में बड़गी। जिस रास में सामान धरया सै, वही फाके मार मार के खाण लाग रही है। ये तन्ने मुंह ही जूठा कर लिया रसोई में, तो समझ सारी रसोई जूठी कर दी। जूठ आली कौन सी बात है, म्हारे तो न्यू ही खाया करें। ये तो वो तेरा पीहर था, यो सासरा सै। आड़े के कायदे कानून सै, वे समझने पड़ेंगे तन्ने और उन्हें पे चालना पड़ेगा। बेबे, कायदे कानून तेरे बणाए होड़े हैं, तो मेरे पे थोपण की कोशिश ना करे। ये मन्ने ना बणा राखे, मेरे ती तो जो मेरी सासू ने समझाई, वे मैं निभाऊं। अर बेबे, घर में ही बड्डी मैं, तो मैं ही समझाऊंगी ना तन्ने, और तन्ने मानने भी पड़ेंगे। क्यों, जा ली सासू तो, इब क्यां तै मानने हैं बता? एक कोई भी भला घर हो, उड़े की भाण बेटी ना तो रसोई ने जूठी करे अर ना के बड़े। अर बावली, मैं तो जब देवर जी अर तेरा जेठ बाबू सारे रोटी खा ले ने, जब रोटी खाण बैठूं, अर तू पहले मुंह चलाण लागी सवेरे सवेरे। बेबे ठीक सै, एक गवारपणा थोड़ी बाहर निकले। ये गवारपणा कोन्या होंदा यू, मान सम्मान हो बड्ड्या का, अर घर की रीत होया करे। मैं तन्ने ने पहली अर आखरी बार समझाऊं सूं, दोबारा या गलती मत ना करिए। नहीं तो? नहीं तो बेबे दे, अच्छी बात कोन्या ये, क्यों राड़ आले काम करे सै? ना, ना, मैं जाणना चाहूँ, के कर देगी? ये पितर रुस्या करे न्यू, ठीक सै, रसोई जूठी हो जाए जब। कदे तेरी सासू रुस्सै है, कदे तेरे पितर रुस्सै है, कदे सासू सुसरे रुस जाएंगे। के चाल रहा है दिमाग में? यो रोब मेरे पर ना चाले। बड्डी है ना, तो अपना हिसाब तै रह। सासू बनने की कोशिश बिल्कुल भी ना। कौन सा तरीका तेरा बोलण का, यो ही सीख्या है के? हाँ, तो तू आते ही सवेरे पहले दिमाग खराब करेगी तो न्यू ही सुनेगी। आराम तै बोलती, प्यार तै समझाती। ये तो प्यार तै ए कहूँ बेबे मैं, न्यू करनी अच्छी बात कोनी, मत ना करिए। मेरे तै बंध के ना रहा जा, मन्ने ज्यूकर रहना होगा, मैं आपे रह लूँ। तो खुल के कड़े जागी तू? हाय राम, यो के सौदा, देख ले, जानबूझ के फाका मार के गई है। मैं नाटूं थी ज्यां तै ने, वो तो घर कर्म में बसेगा यो। मैं तो न्यू सोचूं थी, मखा सर पे बाप कोन्या, माँ ने सारी चीज सिखा राखी होंगी, उसे हिसाब तै चालेगी। अड़ै तो रे किमें लाग रहा सौदा। माँ ठीक कहवै थी, या नागण सै, सब क्यां पे कुंडली मार के बैठी है। और तो और खाण पीण की चीजां पे भी। मन्नै इसा ढंग लागै, आगा तो अलबारी में धरनी पड़्या करेंगी, नहीं आगे किमे खाण देगी। रही बात इसकी, इसका इलाज तो मैं आपे बांध दूं। तमन्ना, इब अपना रंग दिखा, कर दे कार्रवाई शुरू। भाई गुल्लू, के चाल रहा है सब घर में? तन्ने बेरा कोनी भाई, के चाल रहा है, के ना चाल रहा। भाई देख, मेरे तै बोल ले, तेरी भाभी तै बोल ले, लेकिन बाबू के स्यामी बोल रहा है, या बात ठीक तो कोनी। अरे, या बात तो कोनी समझ में आंदी यार। बेरा नी किसा स्वभाव है उसका, बात बात पर मन्ने टोकी जा है। यो क्यों करया, उस तै न्यू क्यों कही, मेरी बात क्यों ना मानी, ई ढाल की आडी बात करी जा। भाई गुल्लू, कलह तो अपणे तै मिटेगी। जै घर नै सुख शांति चाहिए है, तो आप ही नै कदम ठाणा पड़ेगा, आप ही नै वा समझाणी पड़ेगी। जै वा ना समझे है, तो आप ही नै समझणा पड़ेगा। एक बात बता हितेश, तन्ने तो मेरे तै आगे नै कह दी भाई, मैं किसके आगे जाके रोऊं? रिश्ता करण गए, तू भी गया था, भाभी भी गई थी, बाबू भी गया था, उस टाइम तो हमने देखनी थी ना भाई। पर तम सारे मेरे तै कही जाओ हो अक समझा, समझा, मैं किसने समझा दूं भाई? भाई, गए थे देखण हम, तेरी बात भी ठीक सै, लेकिन माणस के म्ह बड़ के ना देख्या जाया करे। मैं बताऊं, इस चीज का समाधान एक है भाई, उसने भाभी समझा सके है, मेरे बस की बात कोनी। लुगाई जात सै, लुगाई की बात समझेगी भाई। ले कह दूंगा तेरे लिए भाभी ने, समझा देगी। हाँ, तू मन्ने समझाण की जगह भाभी ने समझाइए, अक उसने समझाओगी। तो मन्ने सारे घर क्यां तै बात करके देख ली, अगर इसती आपां किमे कहवां ना, तो या उस बात की चिड़ मानै है। तो थम के चाहो, या सुणाई जावे अर मैं सुणी जाऊं? बड्डी हूँ आखिर, इसने इज्जत करणी चाहिए। बता, इसमें काम की मैं कहंदी ना। अर भाई, घर में बहू थोड़ा बहुत तो काम करेगी ना, मैं एकली कितने दिन दुखी हूँ। वा बात तो तेरी ठीक सै, लेकिन एक बात और सोचण की है। जै वा अपणा में ना ढलदी, तो आपां उसमें ढल जावां। छोटे बाप के तो कोनी होवां ने। हाँ, सही कहो। फिर एक काम करूँ, मैं भी उल्टी बोलण लाग जाऊँ और जाके कमरे में बैठ जाऊँ, काम का हाथ ना लगाऊँ। चीज चोर चोर की कितनी छोटी बात है, किसे ने बाहर बेरा पाटे अक घर में चोरी करे है बहू, हैं? रुपया आ जाए उसने लुको के धरे, और तो खाण पीण की चीजां की चोरी, उनकी तो कुण करया करे? मैं तन्ने लड़ाई मचाण की कोनी कहंदा, मैं तन्ने बस इतना कहूँ, अक उसकी हाँ में हाँ राख। देख, तू नीची खींचेगी, तू चुप रहेगी, तो वा चुप रहेगी, कलह आपे कोनी होवे। चाहती तो मैं भी कोन्या उस तै लड़ूं, क्यों वा लड़े है, फिर छोरे के दिमाग में खराबी करे सै जाके, वा उस गेली लड़ेगी। मैं न्यू कहूँ, जब म्हारा ना साझे रहना चाहती तो आपां न्यारे हो ल्यां। बावली हो रही है के? गुल्लू कुकर रहोगा अपणे तै दूर? वो कदे गया आज ती? स्याणा, गुल्लू ने देख के तो नीचा खींचणा पड़ रहा है, उसे की सोच के मैं चुप हो जाऊं। चल ठीक सै, जै तम कहो तो एक बार नीचा खींच के भी देख लूं, प्यार तै समझा लूंगी, उसके छोह के जवाब मैं आराम तै दे लूंगी। दिखां मान जा तो। बस तो फिर मिटगी कलह। अर असल बात तो बताऊं, तू उसने रखै बराबर नी जू, तू गुल्लू की ढाल उसकी माँ बन के देख। ठीक सै, मन्ने बेरा ए था। आखिरी में कमी मेरी ही लिकड़नी सै। कमी ना है, बड्डी है ना, जिम्मेदारी तेरे ऊपर है, तन्ने सोचनी पड़ेगी। ठीक सै, कुछ कोन्या कहूँ मैं। वा छोह में भी आवैगी तो कोई बात नहीं, यो काम मैं पहली भी करया करती, ये भी कर लूंगी। ठीक सै। तमन्ना, ये नहा लेती, ये पैर धोए तै के होगा? नहाएड़ी हूँ मैं, दिखता कोनी के? ना, ना, मन्ने तो न्यू सोची, मखा घर का काम करके अर पैर हाथ धोवे है। मेरे सारी समझ में आवे है, तू न्यू सोचे इसके समझ में कोनी आंदी। सीधी सीधी बात कर लिया कर, टेढ़ी टेढ़ी ना बतलाया कर। ए, भाण सै तू मेरी, तेरे गेली टेढ़ी क्यों बतलाऊंगी बता? ना, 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 इतनी चिंता करण की जरूरत कोना तन्ने। बावली, कदे देख बीमार बुमार हो जा। ए, जब मैं बीमार हो जाऊंगी तो संभाले भी तो तू गी, और तेरी चिंता ना करूंगी तो भला किसकी करूंगी? देख, मन्ने बेरा है, कुछ दिन तै जिसा माहौल चाल रहा है ना तेरे आंदे, तू न्यू सोचदी होगी, अक इस घर में सारे इसे हैं, कोई ना समझता। पर बेबे, हम तन्ने है ना अपणे ढाल में ढालना चाहवां थे, तन्ने वो चीज पसंद ना है तो कोई बात नहीं, जिस तरह तन्ने रहना है उस तरह हम हो जावांगे। घर में कलह ना चाहती बेबे मैं। हाँ तो फिर मैं के लड़ाई करके राजी हूँ, पर ओड़ ओड़ तै मन्ने किमे किमे सुणाओ, बस मेरे बर्दाश्त कोनी होंदी। ए, कोई बात नहीं, जे तन्ने वे चीज आच्छी ना लागती ना, तो जुकर तू कहेगी ना, हम नू रवांगे, तेरे पसंद का खाणा बणा द्यांगे। जुकर अगर तू मन्ने नू भी कहेगी ना, बैठी ने रोटी बेड पे दे दे, मैं दे दूंगी। पर बेबे, घर में लड़ाई होगी तो देख, बाबू भी बेचारा नू सोचेगा अक बुढ़ापा में बेरा ना के के देख के मरणा और पड़ेगा। उनकी सेवा करवाण की उम्र सै, झगड़े सुलझाण की थोड़ी। ठीक सै, फिर मैं के कहूँ? हाँ, दाम बोल ले इबी। अच्छा, नू बता, चाय बना दूं अदरक आली? ना। तो दूध गरम करूं? मैं आपे कर लूंगी। ए ना, तू क्यों कर लेगी बावली? सारा काम निपटाया, देख, बुहारी पोछा सारा ही तो करया है। तू बैठ, मैं चाय लेके आऊं हूँ। देवरानी जिठानी दोनों बैठ कर आराम तै पीवांगे। मन्ने कित काम करया है? कोई ना, फिर काम रह रहा है तो मैं कर लूंगी, कोई बड़ी बात ना सै। बस तू है ना अपणा छोह ने ठंडा रख्या कर। हाँ बेटी। के हाँ बेटी करे है माँ, जवाब दे इस बात का। तू किमी बतावै सै, अर ये सै किसे? ए मेरे बावले बेटे रे, मेरे बावले बेटे, या ही तो बात सै। अक तू अपनी माँ नै समझती ए कोन्या। मन्नै बेरा था इस बात का तै, अक तू उनकी फंटियां म्ह आवैगी। क्यों, वो माणस इसे हैं, अर तन्नै ना बेरा है, जितना वे प्यार प्रेम दिखावैं हैं ना तेरे तै, भीतर के काले हैं सारे के सारे, जाल है भीतर कसूता भरया। माँ, इसा किम्मे भी कोनी। मैं छो में बोलूं हूँ, जब भी प्यार तै बोले हैं, किम्मे काम नहीं करण देते, जुकर कहूँ हूँ नू ही रहवे हैं। हाँ, बेरा ना तन्ने क्यों लागे इसा कि ये बेकार है? हाँ, तो वो न्यू दिखावैं बेटी तन्ने, अक हम इतने अच्छे सां, तेरी जिठानी आड़ै कितनी अच्छी बन के दिखावै थी, पर उसके तौर तरीके, उसकी आवाज का लहजा, यो और के बतावै था, ठीक है? ये तू समझणा ए ना चाहती, तो बेटी मैं के हाथ अड़ाऊंगी? मैं तो एक माँ होण के नाते तन्ने समझा ए सकूं हूँ, हैं? बतेरी समझा ली माँ, मेरे सब किमे समझ में आ रही। तेरे किम्मे भी ना समझ में आ रही बेटी, समझणा पड़ेगा तन्ने, ना तो एक दिन माथे में हाथ मार कर रोएगी, न्यू कहेगी, "माँ, या के बणी मेरी गेल्यां?" के बणी? किमे बणा ही नहीं माँ, सच में बहुत अच्छे हैं। अच्छा, तू न्यू कर, छोड़ सब कहना, तू आड़ै आ जा, तन्ने आड़ै समझाऊंगी अच्छी तरियां। मैं ना आऊँ माँ। हैं? मेरा घर यो ही है, मेरा परिवार यो ही है, और मैं आड़े ही रहूंगी। इन्ने छोड़ के मैं कित्ते ना जाऊं। ए बावली बेटी, हाँ, अपनी माँ की भी ना राखे तू। के राखूं तो, जायज बात करे तो भी किमी समझ में आवे। अच्छा, आज नाजायज लागण लागी मेरी बात। सही है बेटी, कोई बात ना, जो तेरा जी करे वो कर, पर एक बात बता दूं हूँ, जो कोई दुख विपता दे दी ना इनने, फिर माँ के आगे ना रोइए, मन्ने बतेरी समझा ली है तू। इसा कुछ कोनी हो माँ। ठीक सै। पर मैं तो तन्ने नुए कहूंगी, इनके प्रति अपनी सोच बदल ली। हाँ, हाँ, बदल लूंगी। जब तू बदलगी तो मेरे बदलण में क्या आंट लागे है? तू मेरी ना मानती, मत ना मानना है। अच्छा चल धर दे, ठीक सै। के बात है, छोरी कती ना मान रही, कदे मैं गलत हूँ और वह अच्छे हों, पर मैं भी के करूँ, दुनिया की कहाणी बणै सै या। मैं तो जब अपनी बेटी नै सावधान करूँ थी, पर जब आप सारी बात संभाल लेगी तो संभालो, मन्ने क्यां नै पचोले मारने हैं।